वेलकाम टु योर्ट चैनेल प्रेपारेशान फोर अल हैस्टाग 64 डियार लार्नार्स इट इस योर्ट चैनेल जाड़ा ए बचोर माध्धमिक एक्जाम दिते चला छो तारा इंग्रेजिते निष्चित शाफोल लोपेते एकोनी चैनेल टिके सब्सक्राइब करे नोटिफिक केशान अन करे राखो तम्रा जोदी एई भीडियो टी मोन दिये दाखो ता होले सिन थेके तोमा देर जे कुष्चे नाजबे पोईट्री रुपोरे अथात कोबीतारुपोरे शेखान थेके किन्तु तम्रा फुल्सकोर करते पारबे ता होले देखे नाओ आज गेर पोएम फेबेल दा कुवारेल वास बिट्वीन दा माउन्टेन आण्ड दा स्क्वीरेल जोग्राटी होये चिलो पाहारे साते काड़ बिरालीर बान हाज नो डाउट दा माउन्टेन इस बिग काड़ बिरालीर एटा निये कोनो संधो छिलो ना जे पाहाट्टी होय बडु अनलाइक माउन्टेन स्कुीरेल कैन क्रैक ए नाट स्कुईरेल की पार्त्तो स्कुईरेल एर कुवालिटी होलो स्कुईरेल कैन क्रैके नाट शे बादाम भांगते पारे दा फर्मार रेफार्स टू फर्मार बलते बजना होये चे दा माउन्टेन पाहार के The word prig means, prig क्वाथर अठ्थो, one who is morally correct, जे निती गतो दिख्थे के सठीक Bun is the name of squirrel, bun बोलते squirrel के बोजान होये चे The word spry means lively The squirrel had no doubt about mountains size The mountain cannot crack a nut, पाहार बादाम भांगते पारे ना The squirrel cannot carry on its back forest Squirrel, कार्ड बीराली, तार पिठे कोरे पाहार के बहुन कते पारे ना Little prig refers to, little prig बोलते बोजान होये चे, the squirrel, कार्ड बीराली के The squirrel is not as large as the mountain कार्ड बीराली किन्तु पाहारेर मोतो एतो बड़ो नाई The squirrel does not find it disgraceful to कार्ड बीराली एते अपुमानी तो बोथ करे ना To occupy its place, तार एई छोट्टो जाए कार्चोन The poem, Phevel, is written by Ralph Waldo Imarsan All sorts of things and weather make up a yard and a spear The latter refers to the squirrel The squirrel is not ashamed of his place The squirrel admits that squirrel शिकार करे जे The mountain can carry forest on its back पाहार पिठे करे जंगल के बोई ते पाड़े According to the squirrel Squirrel एर मते The mountain is not so lively Prig is called little for its एई कार्ड बीराली के छोट्टो बला हाई किसे जन्न For its size तार आकारे जन्न एबार next poem My Own True Family कार्ल लेखा Ted Hughes एजल लेखा तमरा किन्तु कोभी तान नाम एबं कोभी नामेर Spelling मुकस्तो करवे The poet was looking for a stag और मेल दियार अप्षाने जे कुन एक्टी थागवे हई stag नाई तो मेल दियार कोभी खुद जीलेन एक्टी पूरूश होरीन Whenever an oak tree is felt जोकोन एक्टी ओगाच के केटे फ्यला हवे The number of trees the poet must plant is कोटी गाच कोभी के लागात हवे 2, दूटी गाच लागात हवे When the poet came out of the oakwood कोभी जोकोन ओगाचे जोंगल थे के बेड़ो भेन His heart was that of a tree तार ही दाइटी होए जावे एक्टी गाचेर As the woman began to cackle The poet began to quack जोकन महीलाटी ख्यक्खाक करे हाशा शुरू करलो कोभी की करलेन कोभी केपे उठलेन चोम के गेलेन The oak tree wanted the poet to make a ओग गाचेरा की चे एचलो कोभी की करू A promise एक टी पोती सुर्ती दी The poet found himself surrounded by The oak trees कोभी निजेके देखते पेलेन जे ताके घिरे रेखे चे ओग गाचेरा The dream that the poet had कोभी जे शपनोटा देखे चिलेन शेटी ताके की करे चिलो altered him तार मद्दे पोरीबत्तो निएच चिलो चेंस कोरे दिए चिलो थाके Coming out of the ट्राइब बोलते बोजान होएचे ओक ट्रीस ओक गाचके The poet dreamt कोभी शपनो देखे चिलेन कोथाई Under a tree एक्टी गाचेन निचे दारिये अथबा अफ्षाने थाकते बाडे beneath the vows गाचेर डालेन निचे दारिये When the poet came out of the ocult कोभी जकोन उगगाचे जांगल तेके बेडी आशलेन His heart was that of a tree तार हिदोईटी होएगे इचले एक्टी गाचेर तीनी निजेक एक्टी गाजभाब चिलेन The poet entered the wood कोभी उगगाचेर जोंगले ढुके चिलेन की भाबे secretly गोपने अथबा stillthily चुरी कोडे जेकोन एक्टी अप्षाने थाकते बाडे The old woman had with her a little bag बिर्धो महिलाटार काचे चिले एक्टी छोटो बैग The poet's work कोभी रहाटाटा was the work of a human child मानुशे शिशूर मतो चिलो The word nobly means nobly कथार अर्थो unsteady The appearance of the old woman made the poet frightened एई बिर्धो महिलार चेहराटी कोभी के की कोरे चेलो Frightened भई पाई ए दिये चेलो कोभी के When the oak trees are tone जखनेक्टी ओग गाच के केटे फ्यला हबे बाउपडे फ्यला हबे The poet doesn't blink आना आई कोभी भुरुखे पो करें ना The oak bark would wrinkle over the ओग गाचे च्छाल कारुपोर दिये चोले जाबे काके पेची ए धर्बे poet कोभी के The poem focuses on the need to एई कोभी ताटी कीशेरु पर फोकास कोरे चे Protect our natural environment आमादेर प्राकितिक परिबेश्टा शुरुक्खी तो राखार पोर चोले जाच्छे आज गेर लास्ट पोएम तीन्टी पोएम एई बचरे जन्नों खुब इनपर्टेन एबंग शेई तीन्टी पोएम निये आमरा जिस्कास्टान कोच्छी एबंग एई भीडियो ती बारबाद देखलेखिन तु तमरा एई पोएम तेके 8 marks एर कोश्टेनाज बे तमरा निश्चित भावे शफल हबे इशेखाने दा पोएम दा पोएट अब दा पोएम दा स्नेल इज एस स्नेल कोभी तार कोभी होलेन वीलियाम कावफ वाड दा स्नेल स्टेक्स क्लोज टु स्नेल कोथा याटके थाके? ग्रास, लीफ, फ्रूट और वाल घाश, पाता, फॉल एबं दियाले The snail lives his life like a किशेर मतो करे स्नेल समुक्तिता जिबोन जापन करे? हर्मित, एक जन सोनना शिर मतो The snail has no fear to fall स्नेल एर पोरे जाहर कोनो भईनी The only belongings, only personal belongings of the snail is एई स्नेल एर एक मत्र स्थाबोर, अस्थाबोर, सम्पति की, himself, शे नीजेई कार्ण शे नीजेई तार बारी टाके पिठे करे निये जाई The word chattles means personal belongings बेक्ति गतो सम्पति In his house तार बारीर मद्दे The snail lives with, कास्षा ते बास करे No one, केउ थाके ना, शे एकाई तार खोलोशेर मद्दे थाके With the slightest touch, हालकास पश्षोते The snail shrinks into his house with displeasure अश्षोस्तिते ताके केउ टाच कोल्ले, शे तार घरेर मद्दे चोले जाई The snail hides himself from any danger शे जेकोन बिपत थेके, नीजेके लुकिये राखे within his own shell ता नीजेर खोलोशेर मद्दे The snail lives to dwell alone स्नेल एकाई वशोबाश करे The snail is satisfied with his own treasure ता संपत्ति निये शेखुशी The word eminent means about to happen जे टी घोर्टे चोले छे Danger comes to the snail from storm Danger टा बिपत टा कोथा तेके आशे किशेर बिपत जोर्ड The most sensitive part of the body of snail is horn ए स्नेल ए सब तेके sensitive part संपत्ति निये लाका होलो तार शूर The snail is sensitive to touch शे संबेदन शिलो ता किशे उनुभाब करे टाज स्पस्षो कर ले क्याओ The snail has got self-collecting power The snail considers his house Snail तार बारी टाके की ही सब बिपेचो ना करे secure शुरोख खी तो एक्टा जाएगा In the ensuring danger The snail's house gives him A snail एर घर snail के की दाए security The snail's cattle is snail's house Snail से चैटल टाकी तानीजेर बारी The snail's self-collecting power is very powerful The slightest touch at his horn makes the snail anoid Anoid थाक्ते बारे अफ्षाने Displeaser थाक्ते बारे बिरोक्ती बोथ करा अश्षोस्ती बोथ करा At the prospect of danger The snail, जखनी तार बिपदाशे स्नेल की करे Creeps into his house तार घरेर मद्दे शेड़ुके जाए एई छिलो आजगेर important suggestion भीडियो इंगली शेर That's all today डाखा होच्छे परेर भीडियो ते कि बोच्पने भीडियो तारे जाए